जी अदी तव्हां ॿुधायो त तव्हां कॾहिं शादी कई आहे आसिफ़ सां? हिकिड़ी ॻाल्हि त इहा आहे त शादी करणु ॾोह कोन्हे, सही आहे न। शादी करणु हर इंसान जे हक़ूक़नि, सही आहे, हर इंसान खे पंहिंजी ज़िंदगी में अॻिते वधण जे लाइ। ऐं ॿी ॻाल्हि इहा त वसंती खे हर ॻाल्हि जी ख़बर हुई, शादी जी मुंहिंजी ऐं हिन जी ख़बर हुई असांखे, मतिलबु हर ॻाल्हि में। हिन हिकिड़ी ॻाल्हि इहा त इहो ड्राइवर न आहे मुंहिंजो। ड्राइवर जेको हो उहो छोकिरो मुंहिंजो ॿियो हो, हुन नालो साजिद आहे, उहो मुंहिंजी गाॾी हलाईंदो हो, मुंहिंजो कज़न आहे, मुंहिंजो भाउ बनीला। त हीअ हिते जॾहिं असांजो मतिलबु जीअं शादी थी मुंहिंजी, त इहो मूंसां कम कार में हीअ हेॾां होॾां मूंसां गॾु हलंदो हो, ठीकु आहे न। हिकिड़ी ॻाल्हि त इहा वायरल कढियो आहे, ड्राइवर सां शादी कई आहे, ड्राइवर गद्दार आहे, हीअं हूअं। ई ड्राइवर कोन्हे, सही आहे न। असां इन करे इहा ॻाल्हि लिकाई, असांखे वसंती चयो त शिरीन जेकी इहा ॻाल्हि खुलंदी, ऐं 5 महीना पेट सां वेठी आहियां, त मुंहिंजा माइट जेके आहिनि मूंखे वठी हलिया वेंदा। ऐं कोर्ट में असांजी बि शादी थियल आहे, उन्हनि जे मुताबिक़ मुंहिंजा माइट राज़ी कोन हुआ। त असांजी शादी जेकी थी उहा बि मतिलबु वॾे हुन सां थी, सही आहे, ज़ोर सां थी। कीअं शादी थी, राज़ीनामो कोन हो घर वारनि जो, हुनजे भाउ जो, हुनजी भेण जो, हुनजे पीउ जो, सही आहे न। त इन जी वजह सां मुंहिंजा घर वारा मूंखे आसिफ़ खां जुदा करे मूंखे मुंहिंजे पंहिंजे घर वठी हलिया वेंदा, सही आहे, इन वजह सां। अच्छा, तव्हां इहो जेको वसंती जेका तव्हांजी शादी में राज़ी हुई, तव्हां सां गॾु हुई, ऐं पोइ वरी इन बाद में जेको इहो कयो आहे? जी बिल्कुलु दादा, 6 महीना थिया आहिनि असांजी शादी खे, सही आहे न। ऐं 8 महीना ॿुधाए पई, 6 महीना असांजी शादी थिया आहिनि। ऐं असां सां गॾु रही खाई पी हर ॻाल्हि में, मूं हर ॻाल्हि में ख़्यालु कयोसि, भेणनि वांगुरु असीं हलियासीं पे फिरियासीं। हर कंहिं क़ानूनी हक़ आहे शादी जो, ऐं इस्लाम इजाज़त ॾिए थो हर इंसान खे। ऐं वसंती जेकी न ॿियनि जे प्रेशर में अची वई, सही हुई असां सां बिल्कुलु, जीअं असीं भेण वांगुरु हलंदा हुआसीं। हिन जे घर वारनि खे ख़बर हुई, मुंहिंजे घर वारनि खे मूं सभु कुझु ॿुधाए छॾियो। पहिरीं मुंहिंजे घर वारे नाराज़गी कई, पर मुंहिंजे सार कंहिंखे जेको आहे न ख़बर कोन हुई, शहीद नाज़ुम जे घर वारनि खे ख़बर कोन हुई, उनखे सिर्फ़ु शक हो। मुंहिंजो थोरो सही टाइम अचे, सही मौक़ो अचे, पोइ आउं उन्हनि सां वेही रूबरू जेको आहे न ॻाल्हि ॿोल्हि कंदी हुअसि। मूं उन्हनि खे अॻु चयो शादी करणु ॾोह कोन्हे, ऐं शादी कंदी। उन चयो तुंहिंजी मर्ज़ी आहे, तुंहिंजी ज़िंदगी आहे, असांखे कोई एतिराज़ु कोन्हे, बाक़ी बच्चा असांजा आहिनि, असीं पाण सां जॾहिं तूं असीं घुराईंदासीं असांखे ॾिज, ठीकु आहे। मुंहिंजो सही आहे, को मसइलो ई न आहे न, असीं हर ॻाल्हि में गॾु आहियूं, तोसां ॿधल आहियूं। मुंहिंजे सार खे को एतिराज़ु कोन कयो, त पोइ ॿिए खे को एतिराज़ु न हुजणु खपे मुंहिंजी शादी सां। जी अच्छा, हिन वक़्तु जेको वसंती तव्हां ते इल्ज़ाम आया आहिनि त असां मूंखे हुननि मारकुट कई आहे, ऐं मूंखे हिननि तशदुद बि कयो आहे, ऐं मुंहिंजे मथां जेको सो हिननि मूंखे घर मां कढण जी कोशिशि कई, इन करे मां परेशान थी पंहिंजे माइटनि में हली आई आहियां, इहा ॻाल्हि कीअं आहे? जी अदा, हिकिड़ी त इहा ॻाल्हि आहे, ठीकु आहे न। असांजो मौक़ुफ़ इहो आहे त हिन न कुट कई आहे, न मार कई आहे, असां त कॾहिं माकोड़ी बि कोन मारे ॾिठी आहे, सही आहे। ऐं असां ते बेबुनियाद इल्ज़ाम हाणे थी हिन ते, ऐं इहो हर शइ पूरी कंदो। ग़रीब आहे, ग़रीब घर सां, ग़रीब फैमिली सां जेका तालुकात हिननि जो आहे, ऐं माशाल्लाह सुठो आहे। ऐं हिते हर ॻाल्हि में माशाल्लाह हिननि जी इज़त आहे। माण्हू त ख़बर अदा कुझु न कुझु बकवास कंदा आहिनि। ऐं वसंती जेको आहे पंहिंजे माइटनि जे प्रेशर में वई आहे, जेको आहे न हितां जेको वई आहे पंहिंजे घर वारनि जे प्रेशर में वई आहे। वसंती अहिड़ी कोन हुई, वसंती इलाही सुठी हुई न, मूंसां असीं गॾु भेण वांगुरु हलियासीं। ऐं उनखे हुनजे भाउ बरगलायो, हुनजे पीउ बरगलायो, ऐं उते जुआ अॾो जेको आहे न आकड़ो पटी सभु हलंदी आहे। ऐं वसंती खे असां ईअं बि चयो, सही आहे न, अगरि तोखे का तकलीफ़ आहे तूं असांखे ॿुधा अची, न न शीरी सुठी ॻाल्हि आहे, मुंहिंजे मूंसां तोसां शादी कई आहे, अहिड़ो को मसइलो कोन्हे। ऐं हिन में पास सवाबु आहे कंहिंजी ज़ती में त हथु रखणु, हिकिड़ी बेवा हथु रखणु सुठी ॻाल्हि आहे। क़ुरान पढ़ियल हुई, माशाल्लाह सुठी हुई, ऐं हुनखे इस्लाम जी बि ख़बर हुई। पोइ हितां हिनखे माउ हिनजी हर रोज़ु ईंदी, हर रोज़ु ईंदी, हिन जा कन भरींदी, ॻाल्हि उन ताईं पुॼी वई। पोइ रोज़ु अची हिनखे चोरींदा, पोइ बि सही पई असां सां हली, हर ॻाल्हि में सही हुई। ऐं हिकिड़ी ॻाल्हि इहा न ग़लति कई आहे, जेको आहे न हिन शीरी ऐं आसिफ़ जेको आहे न मूंखे मुंहिंजी माउ जे घर कोन छॾींदा हुआ। ऐं आउं आसिफ़ पाण चुंदी हुई, आसिफ़ जेको आहे न तूं हुनखे अम्मा जे घर छॾे ईंदो कर, पंहिंजी माउ सां भेण सां भले मुलाक़ात करे, इंसानु पंहिंजे माइटनि सां रखंदो आहे। इंसानु इहे नाज़ुक हालात हूंदा आहिनि, कॾहिं आसिफ़ मने कोन कई। आसिफ़ सिर्फ़ु इन जी वजह सां मने कंदो हो त शीरीन उते उन ॻोठ जा जेको आहे न हालात कुझु सही कोन्हे, उते जो जेको माहौल आहे न गंदो माहौल आहे, ऐं उनखे इलाही प्यारु कंदो आहियां, मोहबत कंदो आहियां। इन जे करे जेको आहे मुंहिंजी इज़त मूंखे वधीक प्यारी आहे, उते जो माहौल गंदो आहे, इन जे करे कोन छॾींदो। जी अच्छा, तव्हां जेको सो इहो मीडिया ते भलियो आहे, तव्हां इहो इल्ज़ाम आयो आहे त हू असांजे घर में चोरी करे विया ऐं क़ीमती सामान खणी विया, त इन में केतिरी सदाकत आहे? जी इहा ॻाल्हि सची आहे, ठीकु आहे न। ऐं वसंती असां सां गॾु हली फिरी, मुंहिंजो इलाही सामान ग़ाइबु आहे, सही आहे न। ऐं इंसानु गॾु रहे थो, एतबार इंसानु करे थो, कॾहिं मूं चेक कोन कयो, मुंहिंजे ईंदी वेंदी खींदी पीअंदी हुई, सही आहे न। पोइ मूं ॾिठो बाद में चेक कयो, ऐं इहा ॻाल्हि सची आहे। ऐं बसि जेकी बि ॻाल्हि हुई, मूं हर ॻाल्हि ते हुनखे माफ़ु कयो। मुंहिंजी भेण आहे, सही आहे न, असांजे हुन सां को इख़्तिलाफ़ु कोन्हे, न जंग आहे न चाता। ऐं ॼामाणी जी ॼाम साहिब जी ॻाल्हि आणे पई शीरीन चोती त मूं अहिड़े ॼाम साहिबनि खे ॿधाए छॾियो, मुंहिंजे ॼाम वारे सां का दुश्मनी
दुश्मनी कोन हुई, ठीकु आहे न। ये माज़ी हालात हूंदा आहिनि, इंसान खे किथे पुॼाए छॾंदा आहिनि। उन असांजो पूरो सपोर्ट कयो, मुंहिंजे बचनि जो हर ख़र्चो उन खयो पे। पोइ जॾहिं आउं घारे में आई हुअसि, ठीकु आहे न, उन्हनि मुंहिंजे बचनि जो जेको बि सिस्टम हो उहो हिकिड़े पासे करे छॾियो। पर उन सां असांजी हे मतिलबु मूंखे मुला दुश्मनी कराए पई न, वसंती जेकी आहे मुला दुश्मनी कराए पई। असांजो ठा कोर्ट में थी वियो, सही आहे न। ऐं इन में ॼामाणी जो कुझु बि न को अचे न को वञे, हीअ असांजो घरेलू मसइलो आहे, घर जो मसइलो आहे। ऐं उनखे वधीक हवा पई ॾे, चिंगारी वधाए पई, ऐं मुंहिंजे लाइ दुश्मनी पई कराए। ऐं मूंखे ऐं मुंहिंजे बचनि खे ख़तरो आहे। पहिरीं पाण उन ख़तरे में या मिड़े पंहिंजे बचनि खे जेको आहे न हलां पई, सही आहे न। मूंखे ख़बर आहे त वक़्तु कीअं गुज़रे पियो, कीअं कोन पियो गुज़रे। ऐं दुनिया खे त मौक़ो मिली वेंदो आहे कंहिंजे नाले बकवास करण जो न। पाण शायदि पंहिंजी ॼाई वारा न्याणी वारा कोन्हनि, शादी कई आहे न, मूं ॾोह त कोन कयो आहे, न ज़ना कई आहे, न बुरे रस्ते ते वई आहे, न मुंहिंजूं ग़लति वीडियो हलियूं, न कंहिंसां मूंखे पकड़ियो आहे, सही आहे न। पोइ एतिरो इशू बनाए छॾियो आहे। सभिनी खे शर्म अचणु खपे जेके मुंहिंजे नाले बकवास कनि था न, जेके कमेंट कनि था, शिरीन अयाशा, शिरीन हीअं। ऐं अकेली औरत गुज़री आहे मूंतां, मूंखे ख़बर आहे मुंहिंजा 4 बच्चा, मूं कीअं ज़िंदगी कटिया 4 साल, कॾहिं त मुंहिंजी सार कंहिं कोन लधी। ऐं अॼु जॾहिं हीअ जेको मतिलबु मसइलो थियो आहे, सभु उथी बीह रही आहिनि, सही आहे। बाक़ी उन सभिनी जी थोराइती आहे जेके मुंहिंजे हक़ में ॻाल्हिनि था, मुंहिंजे हक़ में बयानु ॾियनि था, त अधी जो हक़ आहे, अधी जाइज़ आहे, हक़ निका करे सघे थी। बाक़ी माण्हुनि खे को हक़ कोन्हे कंहिंजी ज़िंदगी ज़ाती ज़िंदगी में दख़ल अंदाज़ी करण जो, कंहिंखे को हक़ कोन्हे। अच्छा, तव्हां इहो हिन ते केस बि शायदि करण जो इरादो कयो आहे तव्हां हिन ते, जेको तव्हांजे वीडियोज़ ऐं घर जा जेके फ़ोटो हिन वायरल कया आहिनि, त इन ते बि तव्हां को केस जो इरादो कयो आहे? जी अदा, हिकिड़ी ॻाल्हि त इहा आहे त असां जेको आहे न एफ आई क्राइम में जेको आहे न, असां हिननि जी जेके असांखे ब्लैकमेल कयूं पिया न वीडियो जे ज़रिए, ऐं हिननि खे हिन खे रोज़ु व्हाट्सअप कंदी हुई, संदसि भाउरनि जे थ्रू जेको आहे न हिननि जी चोरियूं कई। हिन मोबाइल लॉक खोले हिननि जी मोबाइल मां सभु टपड़ चोरी करे संदसि भाउ खे व्हाट्सअप कई। ऐं उन जेको आहे न असांखे ब्लैकमेल उन ते पे कयो। ऐं हिन पोइ बि सम्झायो, वसंती तूं ॾाई थी, प्यारी मतिलबु सुठी थी, जेको न कंहिं चवण में न अचु, पाण गॾु आहियूं, हिकिड़ी सलाह तयूं, ऐं पंहिंजो घर हले पियो, तूं पराए चवण ते न अचु। पोइ असांखे ब्लैकमेल करणु लॻी, सही आहे न। हिन खे ब्लैकमेल करणु लॻी, हिन जा वसंती जो भाउ, वसंती जो पे, वसंती जा 2 भाउर, ऐं असांखे ब्लैकमेल करणु लॻा। त असां हुननि जी ॻाल्हि कोन मञी, पोइ असांजी जेकी वीडियो आहे न इहो लीक करे छॾी। जी हिन वक़्तु असां सां गॾु मौजूदु आहे जंहिं शिरीन जो खे असां शादी कई आहे। असां आसिफ़ खां पुछंदासीं त हिन जेको वसंती सां, आसिफ़ तव्हां वसंती जेका तव्हांजी ॿी घरवारी आहे, उन तव्हांजे मथां इल्ज़ाम हया आहिनि त आसिफ़ मूंखे तशदुद कंदो, मूंखे मारींदो, मूंखे माइटनि में वञणु कोन ॾींदो। इहा केतिरी सदाकत आहे? जी बिल्कुलु, जेका मुंहिंजी मथां इल्ज़ाम लॻाया आहिनि उहो सरासर कूड़ आहे। ऐं वीडियो उन्हनि पंहिंजे हथ सां वायरल कया आहिनि, जेका उन में साफ़ु नज़र अचे पियो, जीअं उन कुटमार करियां त उहो साफ़ु नज़र हो की इहो सरासर कूड़ आहे। ऐं उनखे कुटमार जा अहिड़ो आउं नथो करे सघां, छो त आउं हिकिड़े ॻोठ में रहां थो, ऐं ॻोठ असांजे में औरतुनि जी इज़त कंदा आहिनि, ऐं औरतुनि मथां अहिड़ो ज़ुल्म कोन कंदा आहिनि। अच्छा, तव्हां इहो ॿुधाईंदा त शिरीन सां तव्हांजी कॾहिं मुलाक़ात थी, ऐं इहो शादी तव्हांजी कीअं थी शिरीन सां, इहो तव्हां थोरो ॿुधाईंदा असांखे? जी, शिरीन सां असांजा पुराणा तालुकात आहिनि, असांजे वॾेरे जा तालुकात आहिनि, बचपन खां ॾिसंदा अचूं पिया। ऐं उन खां बाद में असांजा घणा तालुकात आहिनि, वॾेरनि जा तालुकात आहिनि। बाक़ी मुंहिंजी मथां इहो बार बार ऐं माण्हू जी मीडिया वारनि जे ज़रिए ॿुधां पियो त शिरीन ड्राइवर सां शादी करे छॾी आहे। इहो सरासर कूड़ आहे, उनजो ड्राइवर कोन हो, मुंहिंजो पंहिंजो कारोबार आहे, मुंहिंजो पंहिंजो हिकिड़ो सिस्टम आहे। ऐं छा निकाह मूं कयो 6 महीना पहिरीं, 6 महीने खां पोयां पोइ गाॾी पहिरीं बि हलाईंदो, त स्कूल नंढड़ा ॿार छॾणु, उन्हनि खे खणणु, घर जो कमु करण जे ऐं गाॾी हलाईंदो उन्हनि जी। त माण्हुनि इहो माना इशू बनाए छॾियो त इहो ड्राइवर सां शादी करे छॾियो। इहो सरासर कूड़, ऐं उनजो ड्राइवर कोन हुउसि।